अस्सलाम वालेकुम याली मदद जी त आऊं आहियां जो पंहिंजो जिनसार अली मुंहिंजी आईडी त आहे जिनसार अली जे नाले सां अलाह तव्हांखे सलामत रखे सभिनी दोस्तनि खे अलाह करे सभु ख़ुशि हुजनि। सो अॼु काफ़ी ॾींहं रू रियाण कंदे मां ऐं मुंहिंजो जेको दिलबर आहे ऐं मुंहिंजो भाउ आहे ज़ुल्फ़कार अली समो साहब। अस्सलाम वालेकुम या अली मदद। उम्मीद तो क्या सब दोस्त खुश होंगे, अल्लाह उनको खुश रखे। सो कॾहिं कॾहिं असल में छा आहे त मोबाइल ॾींदा आहियूं कंहिं दोस्त में न पोइ हिनजे कॾहिं कॾहिं थोरा इशू थींदा आहिनि। सो असल में जेको मोहबत जो जेको सिलसिलो आहे त मोहबत हिकु वॾी चीज़ आहे। उस्ताद बुखारी चयो त प्यार ॾियो था पिटाए पिटाए, साथ ॾियो था सताए सताए, चाह ॾियो था मगर चीचलाए, अहिड़ी चाहत जी परवाह न आहे। महबूबनि जी नफ़रत जी परवाह न हूंदी आहे छो त मोहब्बत में नफ़रतूं ॾिठियूं न आहिनि मुंहिंजियूं। सो ख़ैर इहे त वॾा राज़ आहिनि, इहे मोहब्बतुनि जा सिलसिला, इहे तमामु वॾी ॻाल्हि आहे। साईं नूरुल्लाह महर भाई साहब असांजे मुंहिंजी दिलि जी ॻाल्हि कई आहे, छो त हिन दौर में हर माण्हू जो बयानु वरितल आहे, हर माण्हू खतल आहे। छो अगरि हिन ॻाल्हि खे असां डायरेक्टली मथां अलाह जे तरफ़ खां खणी वञूं त बि असांजो बयानु वरितल आहे। हिकिड़े ॾींहुं असांखे थोरो हथ हिनखे ज़ोर न ॾियो, उहो हिनखे शाबाश। सो ख़ूबसूरत पोइट्री आहे, मां दोस्तनि जे नाम कंदुसि। ऐं अॼु ज़ुल्फ़कार अली हिकु नवाण कई आहे, मूं बि नवाण कई आहे, छो त मां अक्सर कॾहिं हारमोनियम ते हूंदो आहियां, पर अॼु मूं वटि कीबोर्ड आहे ऐं ज़ुल्फ़कार अली वटि पंहिंजो साज़ आहे। इन जे करे ख़ूबसूरत पोइट्री आहे महर ढिबाई साहब जन जी। सो मां दोस्तनि सॼणनि जे नाम कयां थो ऐं पंहिंजी दिलि जी हक़ीक़त मां दोस्तनि जे अॻियां मां ज़ाहिर कयां थो। असां दिल खपाए छॾिया, असांजो बयान इन्हीअ में न को पराई अमानत पयल, असां दिल खपाए छॾिया, असांजो हुयो की न ॼाणू सुञाणू, सूरत ॾिसी हा कईसूं, सुथी बुॾाठी चार घूरू न धोको ॾिबो न थोको थिबो, जो मुड़साणी ॾाढी ॾिनल, असां दिल खपाए छॾिया, असांजो बयानु वरितल आहे। असीं तोड़े मिसकीन माण्हू, मगर फिरणा गिरणा न आजूं, असीं तोड़े मिसकीन माण्हू,
मगर फिरेणा गिरना न आजू वो कसो थियो पक्को थियो जिए जैसा हा कई सून भाई जैसी दमा में दम जैसी जियो जिस्म ही अंग अंग तबोगे बदला इहो थे थो उल्को जिबाई मरण खां अॻे शल अची पए हो थिया साल आहिनि संभाले अमानत धनीअ खे मिली पए मां पेरनि में सिर धरी दुश्मन पोइ मौत खे बि मोकल असां दिलि खपाए छॾिया असांजो बयानो मुंहिंजा काफ़ी दोस्त मूंखे ॾिसनि पिया उन्हनि जी मोहबतूं आहिनि उन्हनि जो प्यारु आहे छो त जेको आर्टिस्ट हूंदो आहे न उहो अव्हां जी मोहबतुनि जे करे हिन दुनिया में हलंदो आहे वाह वाह ऐं अव्हां जी मोहबतुनि जे करे ई असां आहियूं असां जेको कुझु बि आहियूं उहो अव्हां दोस्तनि जी मोहबतुनि जे करे आहियूं सो अॼु ज़ुल्फ़कार अली साईं मूंसां गॾु आहे सो अॼु ज़ुल्फ़कार अली साईं सां कुझु कचहरी कंदासीं ज़ुल्फ़कार अली साईं तव्हां छा था भायो तव्हांजी ज़िंदगी अॼुकल्ह कीअं थी हले तव्हां पंहिंजे दोस्तनि सां कचहरी कयो ऐं मूंखे इलाही काफ़ी दोस्त मूंखे चवंदा आहिनि त बाबा जेको अव्हांजो भाउ आहे उहो अक्सर चुप चुप रहंदो आहे मुस्कुराईंदो रहंदो आहे सो मूं चयो बाबा हिन मुस्कुराइण में इलाही राज़ आहिनि सो हिन राज़नि मां मिड़ी को अॼु असां सां को राज़ शेयर करे विझे त तव्हां दोस्तनि जे लाइ त पोइ तव्हां छा था सम्झो थी ज़ुल्फ़कार अली वाह वाह बिल्कुलु मौला तव्हांखे ख़ुशि रखे बाबा महिरबानी अॼु बसि वेठा हुजनि त चयोसीं दोस्तनि सां मुखातिब थिजे हा बिल्कुलु ॾाढो मज़ो अची वियो तव्हां सां गॾिजी करे हिकिड़ो ख़ूबसूरत गीत आहे मुंहिंजे लाइ पंहिंजो टिकटॉक ते अराउंड आहे फेमस वियो सो अॼु माना हिकु मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधाईंदो आहियां त आर्टिस्ट जेको आहे न उहो कॾहिं कॾहिं पंहिंजे लाइ ऐं ॻाईंदो आहे ऐं कॾहिं कॾहिं माना उनखे पंहिंजो रूह ख़ुशि करण जे लाइ मिलंदो आहे सो अॼु मुंहिंजी दिलि चयो पए त अॼु पंहिंजो बि रूह ख़ुशि कयां ऐं मां दोस्तनि सां मुखातिब थियां सो असांजो मिड़ई जेको अॼु हाल आहे ऐं अव्हां जूं त मोहबतूं इलाही काफ़ी सारा दोस्त मूंखे ॾिसनि पिया मां उन्हनि जो तमामु तहे दिलि सां थोराइतो आहियां उन्हनि जी महिरबानियूं आहिनि उन्हनि खे अलाह साईं ख़ुशि रखे सो ज़ुल्फ़कार अली तव्हां भला अॼु ॿुधायो तव्हांजी का फरमाइश का वाह वाह बसि कमु सुभाणे लॻो पियो ॾाढो मज़ो थो अचे बसि अच्छा वाह वाह साईं समी बलोच साहब जो गज़ल आहे ऐं मूंखे ॾाढो वणंदो आहे ऐं कंहिं वक़्त में मूं ॾाढो झुंगारियो ऐं मूंखे हिकिड़ी पंहिंजो ॻाल्हि मूंखां अञा ताईं न विसरंदी आहे दौलतपुर में असांजे मुंहिंजा अदीब दोस्त हुनजो मुशाइरो हुयो सो हुनखां मुंहिंजे ख़्याल में 2 ॾींहं या 3 ॾींहं पहिरीं मां केटिन में पंहिंजो गुड मॉर्निंग प्रोग्राम में मूं इहो ॻायो हुयो ऐं साईं समी बलोच साहब मूंसां गॾु हुया त साईं ताज जोयो साहब असांजी सिंध जो तमामु वॾो नालो आहे पोइ जॾहिं उते दौलतपुर में मुंहिंजी साईं सां मुलाक़ात थी त मूंखे भाकुर पाए मूंखे उन्हनि चयो त बाबा मूंखे त ईअं महसूसु थो थिए त साईं समी बलोच साहब ई गज़ल ई अव्हां जे लाइ लिखियो तव्हां हिनखे एॾो सुठो करे ॻायो आहे बसि इहा हुनजी मोहबत हुई हुनजी दुआ हुई ऐं सो अॼु वरी मुंहिंजी दिलि चवे थी मां तव्हांखे ॿुधायां
केरी न बेचिया हुआ केरी न बेचिया छड़े भैया हुआ केरी न बेचिया। वाह जुल्फकार लीजिए वाह। रात भी मूसा रात रुनिया रात भी मूसा रात रुनिया लोक चवे माक पैया लोक चवे प्यो माक पैया हुआ केरी न बेचिया। जग में तन्हा भूखे छड़े हुन जग में तन्हा भूखे छड़े हुन हमदर्दी जी हम हैया केरी न बेचिया हुआ केरी न बेचिया। सम्मी तुझी साभ्यागोन सम्मी तुझी साभ्यागोन हो सम्मी तुझी साभ्यागोन सपन मूसा गाधे कैया हुआ केरी न बेचिया हुआ केरी न बेचिया हुआ केरी न बेचिया। समीर साहब जो तमामु ख़ूबसूरत पंहिंजो ग़ज़ल आहे। समीर साहब जो सुठो आहिनि त हुन थे पुछो मूंखां विछड़ी कीअं थो भाई हा हुन थे पुछो साईं मूंखां विछड़ी कीअं थो भाई मां बि खिली पयसि हूअ बि खिली पई खिलंदे खिलंदे रोई ॾिनाई। सो ईअं नंढड़ी नंढड़ी मयार त महबूबनि खे त ॾिबी आहे। सो अलाह साईं मां सभिनी दोस्तनि खे सलामत रखे अलाह करे मां सभई दोस्त ख़ुशि हुजो जेके जेके मूंखे मां लाइव ॾिसो पिया। हाणे मां जा नाला त नथो खणी सघां पर मां अव्हां जी मोहबतुनि जो कर्ज़ी आहियां। सो अव्हां जी वॾियूं महिरबानियूं आहिनि अलाह साईं तव्हांखे सलामत रखे। सो मूंखे पंहिंजो कल्ह मूं शायदि पोस्ट ॾिठी साईं अब्दुल गफ़ार तबसुम साहब मुंहिंजो इलाही रहनुमा आहे मुंहिंजो जीअं पंहिंजो बाबा हूंदो आहे ऐं बसि हिकिड़ो को वक़्तु हुन में हुन मूंखे ईअं संभालियो जीअं
कोई पीउ पंहिंजे पुट खे संभालींदो आहे। सो हुनजो जनम ॾींहुं आहे, सो मां हुनखे एडवांस में हुनखे हुनजे जनम ॾींहं जूं लख लख मुबारकूं। ऐं उनजे गीत सां मां सभिनी दोस्तनि खां इजाज़त वठंदुसि। अलाह मां सभिनी खे सलामत रखे। ज़ुल्फ़कार अली जी पसंदि जो गज़ल आहे साईं। वाह वाह दिल वारे अजूबे कहीं ईद जितो दिल वारे अजूबे कहीं जितो अलमारी में तारे मोहब्बत जा के बच्चे मोहब्बत जा के मच्चे बारे होता सारत लहे बिया सारत लहे बिया कोयल जा कुकारे तबसुम प्यो तो सारे कहीं शाम शफक धारे मोहब्बत जा के मच्चे बारे होका सारत लहे बिया सारत लहे बिया सारत लहे बिया। वॾी महिरबानी मां दोस्तनि जूं लख थोरा मां सभिनी जा ज़ुल्फ़कार अली सिंह मौला मां खे सलामत रखे। अलाह करे मां ख़ुशि हुजो सभई। उस्ताद बुखारी जी सुठो मां सभिनी दोस्तनि खे अर्पियां थो। ही हयाती मिठड़ी ॾाढी पर कुझु तोखां घटि, हीअ दुनिया वणंदी आहे ॾाढी पर कुझु तोखां घटि, भाइर भेणियूं जेॾा जेॾियूं साथी ऐं सरवाण, सभिनी सां अथमि दिलड़ी ॾाढी पर कुझु तोखां घटि। मौला करे मां सभई सदा सलामत हुजो। मूंखे बि मां पंहिंजी दुआउनि में यादि रखंदा कयो। वरी इंशाअल्लाह जल्दी अव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं। लख थोरा।